हेलो। कठे हो? हाँ? कठे हो? घरे। कांई करो? कांई कोनी, बैठा। बात करी? हाओ। कद करे? ए घरे को आया नी जी। हाँ, कुण आवे? बड़े राती बारे गोयो न सुमा। गोयो बोले? सुमा। हाँ। हाँ, बबली। हाँ। बबली रे आज घरे जाणो जणने धणी आयो कोनी लेवा ने, हवारे आई। हाँ। हाँ। अरे। हाँ, ने जाणो तो आज हम्बोड़ी आलणो करियो। अरे। हाँ। ये बढ़िया? हाँ, बढ़िया है। हाँ। बीजू वहाँ होटल में आया? हाओ। हैं, रोटी बीजी नी? हाओ। रोटी जीमी, होटल आया रा। हाँ। मैं कहे तो होटल वाले ने फोन करे तो मैं फोन करूँ। हाँ, फोन सो कीधो। हाँ। पण अजे आया कोनी घरे। ए घरे आवे तो सोरी मोटोड़ी है। वो काले भी जाई। अच्छा। आज इनो घरवालो घरे नी आया, काम मारे कारीगर रो काम करे जो उठ गया पा। हाँ। अने छुट्टी नी मली जणो नी आया वो। हाँ। जणो सोरी ने बीजी ने के तेरा आवणा, तो मैं हवारे आवजो। जणो आज रो कियो, जणो काम वालो मोड़े ही लेन गयो पो। हाँ। तो के हवा ना, मैं हवा ना आऊँ। चलो बढ़िया है। हाँ, तो हमें? ठीक है। सॉरी, तो काले राखजो, हैं? ना, काले राखो, मारो गाँव काले राखो, पर मैं राखो, राखो तो राखो। क्यों? नाराज हुआ? ना, ना, नाराज रहता ही नहीं, नाराज क्यों हो? हाँ। ना, ना, बीजू तो ठीक है। अगर हाँ। हाँ। कां करो तो बैठा हूँ। तो ए तो करे, कां करो? हाँ? ये जे घरे आवो ने ते, तो हाँ। थोड़ा तो कोई मतलब नहीं, बस आवे ने जाणो। अरे मतलब तो नहीं है, रोज रोज ओंटा मारो नहीं। हाँ। हाँ, बाहर आई देखे भाई, रोज रोज ओंटा क्यों मारे? हाँ, तो ये जे मन कोन क्या शक पड़ावणो। हाँ। तो एक दिन यूं आवणो थाने, मुको नी। कौन दिन? उन दिन आवणो कहे कि भाई हमें आज कोई नहीं है, खाली मारे धणी घरे सुमा। हाँ, बस, बस। है के? हाँ, सही है। हाँ, सही है, बिल्कुल सही। अतरा घरे वे उन दिन। हैं? अतरा घरे वे ने, उन दिन। हाँ, पण यो है, थोड़े तो कहूँ के थोड़े लिए नहीं प्रॉब्लम, मारे लिए तो अठीने ओ रे, अठीने ओ रे, जरा कोई नहीं रे, जरा मौको देखो। सही बात, सही बात। और कोई एफडी हुए तो कोई टेंशन नहीं थारे? हैं? एफडी हुए तो थारे कोई टेंशन को है नहीं? ना, एनो मारे घर रो कोई टेंशन नहीं है। पक्की बात? हाँ, पक्की बात। की कर करी? की कर करना करे? तन बैठा, बारे बैठा रे। हाँ? बारे बैठा रे, कब है? हाँ। हाँ। बारे बैठा रे, मने हेलो करी? हाँ, हाँ, थाने हेलो करूँ थाने। हाँ? हाँ। कौन गई? वो तो पछे मैं आपे कहूँ, मैं कटे आओ। मैं हाँ। जरूरी को काम है, जो थाने बात कहनी एक। तो वो तेरे लारे तो नहीं आवे? कौन है? अरे अर्जुन। लारे पे आवे के? हाँ। तो कहाँ है? लारे आवे तो आवे 2 मिनट सेड़ बो, मारे कोई जरूरी बात करनी है उन्होंने। थाने हमरावण तो बस। मारे बात सुन, लारे रो आयो। हाँ। अने हमारो चालू हुओ तो? थोड़ो काम थे चालू राख्यो काम। नहीं, नहीं। हाँ। चालू करो आयो मैं कहतो। हाँ, नहीं, एड़ा मौके पे से नहीं आयो। आवे अतरे तो टाइम लागे नी, आवे, आवे। हाँ। हाँ। हम तो बस तो, हाँ, सोरी ने कहूँ गई, सोरी ने। सोरी तो काई कोनी, सोरी बैठी थी। बैठी? हाँ। भला कने बैठे? हैं? भला पाड़े बैठे? पाड़े तो नहीं बैठावनी, बारे बैठावनी, पाड़े तो कोण बैठाई? नहीं, नहीं। हाँ। थाने दिल में कहूँ लागे, भला कने बैठे तो कोई टेंशन नहीं। नहीं, और यहाँ बैठे हैं, नहीं तो कोई प्रॉब्लम नहीं है। वो था है नहीं। अने तो पछे छोकरी तो कोई मारी बात एड़ी रे के तो होशियार है, होशियार है, होशियार है, सही बात। नहीं के भाई झगड़ो वे, जे फालतू रो काम, कुड़ी कुड़ी। अरे, हजी हूँ, सारी चीज हजी हूँ। वो तो बावड़ी नहीं के, वंडा है। अरे, एक मोरा रे फरे नी। नहीं, अरे, हमारे। हाँ। ये ठा है पड़ी, मैं वो काम चालू। सन पर तो मने सन पर तो? मन तो के नी, थोने के नी। हाँ, हाँ। हाँ, अने बाकी अने बीजो ने के नी? बीजो ने तो भी मारा तो केवा नी जाए। सही सी बात। हाँ, एड़ो काम है नी। हाँ। समझदार है। सही है? सही है। सही। हाँ। एड़ो हुआ थी, कपड़ा जोड़ी जोड़ी इड़ा दे, धुलाई कर दे। हाँ। सही है? हाँ। बोले, मेरा देखे तो कोई होगा। ना बाबा, आ के जड़ी है, कोई मां छोकरी वाली है। अरे, ना, ना। सपोज तो कोई नहीं देखे भाई। हमने नहीं देखा होनो। हाँ। सपोज पूरा देखे नहीं, तो ही बस को कह देगा। ना, रेडी में काटड़ कुटी है कोनी मारे। छोरी वे तो एड़ी वे। एड़ी वे। है? हाँ, ईर होने। हाँ? ईर मतलब माँ बेटी री दोस्ती पक्की। मां दोस्ती। धन्यवाद, बिल्कुल। हैं? आ तो मारे भाई, देखो, सी गई गे। जिगर रो टुकड़ो है, जिगर रो। हाँ, आ छोकरी बात ठीक है, जरा तो भाई, बीजी और तुम भरोसा नहीं करो। हाँ। आई से एक बस मारे। तो अरे, हाँ। मैंने जो उन दुकान में। तो रहे। तो अन्ना कपड़ा हिड़ाना पड़े भाई। हाँ, हिड़ा दे। ठीक है? हाँ। अरे क्यों का चौकीदारी करे? हैं? चौकीदारी करे, नहीं हिड़ावे तो मोड़ो लागे है। हाँ, हिड़ाना पड़े। सही है? हाँ। और गेट बंद बैठी चौकीदारी करे, नहीं हिड़ावे तो ठीक हो नहीं। हाँ, सही। ठीक। पक्को पक्को ये है, था वो पूरो को मैं काम करियो है। ठीक है। पर तो कह दे, नहीं कह दे, रंग से बात है। नी के, अन्नी तो पेट मन्ने खाए। थोने तो ध्यान अरे, काम को पड़ोड़ो है? नी, काम पड़्यो नी है। हाँ। कोई मु बात करती के? हाँ। तो मतलब इतनो ध्यान नी देती के कहीं बात करे मारी बाई। नी, तू घर में थोड़ो पूछ ले। हाँ। संभल। अरे, अन्ने कहूँ है, थोने थियो ने? हाँ। मारो फोन तो आवे के, अने आ बैठी वे के पाए, तो मारे कोई एतराज नी है, अन्ने मारी बात रो, अन्ने कोई बिल्कुल एतराज नी है। हाँ। तो ठीक है। हाँ। अरे, ये पको ही मारो। देखो, वो तो थे पको नी। हाँ। तो तुम आडे ऊबा रहना तो ऊबी रहे वटे। अरे वाह। हाँ। तो बेटो शेर है। सही है, सही थे, ओळखवा भूल गए, हैं? सही, सही बात है। जरा मारे छोकरी भी मने दीजो है अतरो। तो कोई टेंशन नहीं, कदे, कदे हंडरी बाल रे जाओ नहीं। हाँ। सपोज मतलब गाड़ी में तो कदे नहीं। हाँ, तो आ भेली रहे तो कोई प्रॉब्लम नहीं है, थोरे मारे बेव थे। अच्छा, मतलब गाड़ी में बैठी रहे? हाँ, गाड़ी में बैठी रहे, पण आ छोकरी अतरो साथ देवा वाली है। अरे वाह रे वाह। हाँ। सीमा नहीं है अतरो, अतरो साथ दे, मन को, बराबर है? हाँ। अतरो मन भरोसो नहीं तो मजेदार, हाँ, हाँ, मारी बात सुनो, हाँ, हाँ। तो नहीं तो कोई शक करे, सही बात है? हाँ। हाँ, उल्टो शक भी नहीं करे। हाँ। हाँ, गाड़ी में बैठी हुई नी? हाँ। तो साइड में डंडा खड़ी करे, आप पाड़े बैठ रहे, लाल सीट में तो कोई करो, हैं? हाँ, हाँ। सही है? सही, सही, बिल्कुल सही। अन्ना, आ है पिए तेरे मारे कोई टेंशन नहीं है, बीजो रो के लाभ। अरे, हाँ। वो हमें मारी टेंशन आधी मटी। आधी मटी? हाँ। हाँ, ठीक है? हाँ। हाँ। ठीक, सही है? हाँ, बीजू सब सही है। बीजू सब सही है? आओ। आधी टेंशन खलास होगी। आधी पूरी टेंशन खराब कर, खत्म करनी थारी। अन्य थे हवे पूरी करो। हाँ। अने पूरी करे छोड़ी। हाँ, पूरी करूँ। अने रूबरू। अने रूबरू थे बात भी करो ने बेन माथी। अपने हाँ। हंदरी में वाल तरे ऑन थे आओ नी। बात भी करो के सुना मारे यूं है, क्यों है। तो हाँ। थोड़ी बात कदी जिंदगी में नी टाले, एड़ी है। नी टाले? नी टाले। अच्छा। हाँ, के मारा यूं है, कि यूं है, तो के बात थी सारे मु मारे, मु कोई करने कहवा वाली नहीं, भले मारे मन गलो पवा दे तू। मारी सोगन। हाँ, अतरो न मन भरोसो है, मारी सारी सोगन। तैयार हो जावे। हाँ, कह नी के मारे घर में झगड़ो नी करावणो कन थी भी। अन मारी कोई बात नी करूँ हूँ। तो थो कन्नी भी बात ऊपर कन्नो झगड़ो नी करां, थोने नी खोलन दे के आ तो आ मनख हतो। अरे, देख, मारी बात सांभळ, आ मोटी बात है, कई हूँ तने कहूँ, हाँ। कि आ एक मोटी बात है कि वो गाड़ी में हमने घड़ी वे, हाँ, हाँ। अन पाड़े बैठी रेनो, पेड़ काम करो। हाँ। आ मोटी बात है, सही बात है। आ घणी बात है, वे कम बात हुई। हाँ, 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 बात है भाई। हाँ, तो वो तो घणी बात हुई। हाँ, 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 है। कोई फोन री बात वे की वे तो ही मारे छोकरी मने अतरो दीजो है के अन्ने वास्ते तो मोटे बैठी हूँ, क्यों के मारे अन्ने धोखो नी दूँ, आ मारो हमेशा ही साथ दे। ओ आ नी कह रे घरों में जाती थे बेगी, कटे अठे ने कटी ने करे घरे नी जाती। ना, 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 ना। बस रोटी करनी वे तो खानी वे तो मारे ज कने रे। हाँ। हाँ, बीजो मने कन्नो भरोसो नी है, मारे एक अन्नो भरोसो है बस। ओ, बढ़िया। हाँ। ए, मोटो भरोसो है, कोई गाड़ी में हो नी। हाँ। गाड़ी में हो, मारी बेटी बहन बुला देखे तो कोनी, हम फेंके हो, गाड़ी में हो तो कोई टेंशन नहीं। कोई टेंशन नहीं। हाँ, सीट, हाँ, सीट पर बैठी, हम बड़ा काम करता हो। हाँ, हाँ। ये मोटी बात है। तो यार नी के, नी के। मन ये तो मोटी। हैं? ये तो मोटी बात है। तो मोटी बात है, थोड़ा थोने यकीन नी रे, पण मन तो भाई भरोसो है एण माथे। हाँ। मन तो भरोसो है एण माथे। ना, ना, भरोसो है तो सही बात है। अने है, कहूँ के ए मारे, अरे नणदोन बीजी फरे के? हाँ। अने नी तो कदी अने घरे जाए, नी बतलावे, अने घरे एड़ा कोई मारे छोकरी एड़ी रे में मिलना ही कोनी बाहर ही, ठा है के मन कोई बात लागे। बीजू तो हैंग रेडी? चलो बढ़िया, हमें रेडी। हम आधो टेंशन तार खत्म हो। आधो टेंशन खत्म हो? हाँ। हाँ। ठीक है। हाँ, अब चाय बनाऊँ? अब चाय पिए थे? मु चाय पीनी मारे, हवा न पीदी जो कोई आहो नहीं। तो बनाओ, बनाओ भी। चलो पियो, चाय पियो। था पीनी? पियो, कदी लिखी है तो। घणी लिखी, क्यों नहीं लिखे? ठीक है। हाँ। ठीक है। हाँ, हाँ, बस, थोड़ी देर बाद में फोन करूँ, ठीक है? ओ, मजा करता हूँ मैं। हाँ। ठीक है? हाँ। मारे कोई टेंशन नहीं, अतरो बड़ो है। हाँ। तो थारे ही नहीं, मारे नहीं, कोई नहीं। हाँ, टेंशन तो राखना ही नहीं। हमें हाँ, मैं देख्यो, मैं छोरी है, सोने सोने। ना, छोरी हूँ तो पछे थापो पड़े नहीं मारो। तो छोरी रे मना के नहीं। हाँ। हाँ। मारा छोकरी है तो। थारा बाप मारे। हैं? ए पागल। पागल, मारी बात सांभळ। हाँ। बैठी, बैठे बैठे काम करो। हाँ। अन छोरी पास बैठ गई। हाँ। तो टाबर पाड़े अन्नो मन नहीं गई? ना। पागल। हाँ, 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 हाँ। हाँ। ना, एड़ो नहीं, एड़ो नहीं। एड़ी नहीं, नहीं। हाँ। अरे, ये नहीं कहूँ। हाँ। हमने, हम कोई काम करतो होवे, हम हाँ। अबे बारी में करीन जोता हो। हाँ। हमल मारी बात हमल। हाँ। तो हमने मन में कोई खाज नहीं है। ना, छोकरी एड़ी लोफर नहीं है। अरे, हूँ लोफर री बात नहीं करतो। नहीं। पागल। हाँ, एड़ो को देखे नी, तो आ कोई देखवा बैठी नी रे। आ हूँ एड़े मनख रे को कोई जोए नी के भला कौन करे, कौन नी करे, एड़ो ध्यान नी राखे। हम कोई वे तो हम आगो जाए के ऊंधो फरे, हम वाली। हाँ। हाँ, एनी आदत एड़ी है, कोई एड़ो गलत होतो वे तो जाए नी वटे भी मरे तो। हाँ। कन्ने तो नी जाए, कहूँ बात है। अरे, कन्ने तो नी जावे। हाँ। हाँ, बोला। हाँ। वो गोडे कन्ने बैठा बैठा काम करो। वारी गाड़ी रे माय। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। अने आप आड़े बैठी रे। हाँ। अब ठीक है, तो माँ बेटी दोस्ती हुई री, वो अलग चीज है। हाँ। और दोस्ती हुई री माँ बेटी रे। हाँ। बाकी जे साहेली वे नी। हाँ। साहेली वे थारे। हाँ, हाँ। तो थोड़ी रह जी कोरोना। तो काव करे तू? नहीं, सहेली वे तो रे कोनो के भाई, अन्ना करे तो मारे करो। ये के? सहेली वे तो कही सके नहीं क्यों? ई भाई, सहेली वे, सहेली भेळी वे तो देखे तो यूं के? सहेली भी भेळी घणी करे। हाँ। बारी बारी एक तो चाले, जुड़ी करे। अरे, ना, ना। ठीक है। हैं? समझी? मन तो ध्यान ही नहीं है, बाप री सौगन वा। नहीं, नहीं, एक री बात नहीं। थे भी जने बड़ी हो। हाँ। एक बार पाड़े, हम गोडा ठोके पाड़े, काम करे। हाँ। बाड़ बैठोड़ी थारे नहीं हाले, मैं बतूं तो को हाले। ना रे, आप नहीं हाले? नहीं ओळखता वो। हाँ। अन नी कोई कनी दोस्ती है। कि भाई, अब मारे में दोस्ती है नहीं तो बीजी भी करूँगी। हमें थे तो बात करो मारो, ठीक है? हाँ। बातों करो, मने ओळखो, कि भाई, मुई ओळखूं थोने, बातों करो, तो थे तो कोई करो तो कोई होच नहीं, ठीक है? नो बीजी नहीं ओळखती, पाळखती, बात नहीं करे, वो ही आनंद पर हुए तो बड़े। अरे, यो नहीं, हुआ री बात नहीं रे। हाँ। और पाड़े जदी यो होवे नहीं काम। हाँ। मन में ख्याल भी आवे रे। ख्याल आवे तो बोलावे, थारा कोई दोस्त रहे तो भी हो गई। ये? हाँ। भी जोड़े जोड़े करो यो। आओ, थोड़े के बाकी रह गए जी। चलो, ठीक है। हाँ, बीजू? चलो, थोड़ी यार टेंशन मत लीजो। हाँ, थोड़ा टेंशन है कोनी। अरे, छोरी ना तो रुके। हाँ। थारे कदी बात भी, फोन भी आवे नी, हाँ। तो मोहम्मद रो नाम नहीं लेणो, अरे मोहम्मद के कपड़ा बनाई लाई, ठीक है? हाँ। अने तो एकली बैठ। हाँ। ये रात में करे, थारे कपड़ा बनाई रहा है, हाँ। अने को बात भी वे, तो थारे घर कोने में नहीं जावनी चाहिए। ना, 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 नहीं के मरते दम तक नहीं, भले भी मारो के अबे। हाँ। आ तो डरे न मरे, एड़ी बात हो के लड़ाई न मरे। आपे ये मारे हो, क्यों ये जियाले हो, एड़ी मत मरिए नहीं। हाँ। तो मारे तो नहीं। अबे आपणो साथ दे, उणरो साथ देणो जरूर। वाह रे वाह, आपणो साथ दे रे। हाँ। उणरो साथ देणो जरूरी है, सही है? जरूरी है। ठीक रो? हाँ, हाँ। हेलो। मेलो। ठीक। हाँ। हाँ? मोबाइल तरा घणी है, खोदे लावे, देखे मेर बड़ो कोई लावे। लावा कम बैठी है, पाले कौन? हाँ, बळतरा घणी है, ई रे ने टेका दे, भड़के नहीं हुआ तो टेका when लावे तो। तू बुरे बून खोदा लावन, कलाकार घणी हो, लावा कन खोदा तो बड़ा टेके लाला। टेके, टेके घणा ही, के टेके? टेके मेरे तो घणा ही है, पर तेरे जरूरत है। जन, और बे तू रखे खोदा। हवे, रखू यूं। अबे तो तू दीदो की के मेले? मेले ही मांग, सोतन बे फोकी मराई, मराई, जगह तो यूं टेक, कहीं यूं ही। पर तने के तो होश आयो, मेरे खोदा आवे तो कहूँ, मियाँ तो तेरा आया। तो मार सुन तू, तेरी माँ ने की कहे, नोजी छोड़ दान छोड़, तेरी हिम्मत पड़े छोड़, मैं जालन को। किंगे? तने हूँ मेरे लागण दो कोन, झोटूंगा जो छोटो। झोटूंगा, तेरा झोट है के ता? नीचे के थे? नीचे तो लिवड़ी ऊभी रहे, तू ठीक है, बाहर जाबू करी। तो ऐसा तेरी माँ भी बाली ने की कर गयो का, सो, रजी ने कह दे, के बीरो आई नोजी आई के हूँ थोड़ी मोड़ी आई ने छोड़ दान छूंगा, तेरी औकात याद है, औकात बता छोड़ू तने, तू जान बता दी मने आवे ठीक है। मारी सोच हाक ली जा नहीं, जा नहीं, जा नहीं। फोकी मरावे, हूँ आऊँ छूं, तने आज बतावा मने क्या आवे ठीक है। तो तेरे बाप की असल की जन्म, तू हमें आ रही, हमें आ रही बस। हाँ, तो तने हूँ झोटो के लगान बता छोड़ा हूँ तने हूँ। ते हमें तेरी माँ ने जावड़ी तो तू हमें ना लड़ी आ रही, हूँ ना लड़ी आवड़ी के। तू भंगड़ का ही नहीं ते, हूँ तो तेरो नाम तू ने हमकू गाण के घड़ी के। मेरो धणी के ते को नहीं, मैं मको सुना ली, तन छाए ते। ए, हूँ नहीं राखो, हमें जाए को। एक लाइक जरूर करें।